कहानी हो नहीं बेटी गे ससुरा में याद करके कहानी हो नहीं बेटी गे ससुर जी के पापा जैसन मानी हो गे बेटी गे ससुर जी के पापा जैसन मानी हो गे बेटी गे ससुर जी के पापा जैसन। जी के घरबा अनजान भेलौगे बेटी गे पापा जी के घरबा अनजान भेलौगे बेटी गे स्वामी जी के घरबा अपन भेलौगे बेटी गे स्वामी जी के घरबा अपन भेलौगे बेटी गे स्वामी जी के घरबा। बाद हमें आई बहुगे बेटी गे 4 दीना बाद हमें आई बहुगे बेटी गे कर के विदाई हमें लई बहु